जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? आशा करत हों सब अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे पोला तिहार। त पोला तिहार के जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। अउ हमर घर बनात हे पूरा, मतलब बइला ला सजात हे भुरू हा, दिखात हों आप मन ला। ए दे संगवारी हो, देख सकथव, भुरू हा लइका मन के खेले बर नंदिया बइला बनात हे, जुगाड़ में लगे हे। अउ लिसु हा एती क्रीम पाउडर लगात हे बिचारी हा। ए दे एक ठन ला बना डरे हे, एक ठन ला अउ बनात हे। अउ मैं हा अभी आगी जला हंव संगवारी हो, भात ला रख दे हंव। ए दे बना डरे हे एक ठन ला मस्त सुंदर। ओती आगी जला हंव, भात ला चढ़ा हंव, अउ कुकर में दाल ला रखे हंव संगवारी हो। अउ ना आप मन से पूरा पिसान विसान ला सान के मिलहूँ संगवारी हो। अभी चल, अभी यहीं तक बनात हंव। अउ संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहू संगवारी हो। मैं हा आप मन ला दिखाहूँ शुरू से लेकर पूरा पूजा पाठ तक दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। त मोर वीडियो में बने रहू लास्ट तक, कैसे पूजा करथन तेला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो हमन हा। अब अभी मैं हा सब रोटी वोटी कुछ नहीं बना हूँ, नहा के आ हूँ, आगी वागी जला हूँ बस अभी। अब बनाहूँ संगवारी हो रोटी वोटी। त संगवारी हो, ए साइड मोर सब चीज सना गे, ए दे चीला बनाहूँ। ए गुलगुला भजे हरे, एती चीला बर घोर के रखे हंव, अउ ए दे पूड़ी साने हंव संगवारी। ए दे कड़ाही रख दे हंव अभी, ए दे बनाए के तैयारी शुरू हो गे संगवारी हो, तैयारी करके रखे हंव, अब बनाहूँ। अउ भात भी बन गे, दे दाल भी बन गे, करेला सब्जी बनाहूँ। नंदिया बइला मन ला दाल भात में जेवाही हमर घर के सियान हे, बइठे हे ते ह। अउ लिसा हनी मन नहाए नहीं हे अभिन। अउ मैं नहा वहा के आगी जलात हूँ संगवारी हो। कुछ भी त्योहार में बिना नहाए आगी नहीं जलाऊँ मैं हा। नहा खोर के आके ही आगी वागी जलात हूँ। अउ घर ह एकदम दार ला बिछ डरे हे लिसा ह, ए दे एकदम हेज हगरी हे लिसा ह। आगी बड़ कुहरावत हे, बइठे में भात हे ओ जगह एको कना। ए लिसा बेटी झाड़ू लगात हे, ए दे मोर रानी ह। बिछे हों के झाड़ू लगात हस ना लिसा? त संगवारी हो, मैं हा रोटी रांधे बर बइठे हों संगवारी हो। ए जगह अब्बड़ कुहरावत हे। ए दे आँखी कान आंसू निकलत हे अब्बड़। अउ का का बनाहूँ तेल दिखात हूँ आप मन ला। ए दे संगवारी हो, पूड़ी बनत हे अभी, अउ एती चीला बन गे हे, अउ ए दे गुलगुला भजिया भी बन गे हे। एती पूड़ी निकालत हूँ संगवारी हो, अउ एती ए मिर्ची भजिया अउ आलू भजिया बनाहूँ, सान के रखे हूँ बेसन ला भी। ए दे नहाय ल गे हे, नहा के आही तहन जेवाही संगवारी हो। भुरू हा आगी ना आज अच्छा से बरत नहीं हे, अब्बड़ कुहरावत हे, बने से रोटी मन फूलत नहीं हे, भुता गे आगी हा। जोरहूँ संगवारी हो आगी ला। संगवारी हो, पूरा बन गे मोर, अउ पूजा पाठ के तैयारी चलत हे संगवारी हो। देख सकथव, ए दे सब चीज ला ला के रखे हव। अउ आज सबसे ज्यादा जरूरत हे चीला अउ गुलगुला भजिया, त उही पूजा होथे संगवारी हो उही में। अउ दाल अउ चावल बना हव, बइला मन ला जेवाही संगवारी हो। पूजा पाठ तैयारी हो गे, ए दे पूजा करत हे। अब करबो सबो झन, हनी अउ लिसु भी बइठे हे ए दे पूजा करे बर। जय। लिसा बोलत हे, "मोर बइला, मोर पोरा जाता, सब में भातू डाल पापा," कहात हे लिसा हा। एक कन रे पागल, ऐसे करथे रिसु, ऐसे। फूल माला चढ़ा सब। हाँ बेटी, देख दिया जल रहे हाथ। ये मैं सब में डालना। आटा हरे। और नंदिया बइला में बांध दे, ओकर गला में खाही। चलाए जाबे ततना बेर बांध दे, चल। भात ला दे, थोड़ा थोड़ा खवा। खा डरिस बेटा। हो गया, जय करो, चलो। एक नारियल ला फोड़ दे, नारियल फोड़। जय कर बेटी। पूजा पाठ हो गए संगवारी हो, अब खाना वाना खाबो, एकदम भूख लगत हे मोला। पूजा पाठ हो गए, खाना वाना खाना है। अब दाल अउ करेला बनाहूँ संगवारी हो, अउ रोटी थोड़ा थोड़ा बनाहूँ संगवारी हो, काबर 3 दिन बाद तो तीजा है अउ बनही, ओकर वजह से बिल्कुल थोड़ा थोड़ा बनाहूँ। थोड़ा सा मिर्ची भजिया, थोड़ा सा आलू भजिया, सब बनाहूँ संगवारी हो, थोड़ा थोड़ा से। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। और संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो।